राधा कृष्ण चैनल, यूट्यूब चैनल आप मन के गांव में आहे। राधा कृष्णा। भैया कुकुर। ए, भैया कुकुर कथे। ए भैया के ससुर गा, वो ठंडा में कुकुर हो गए। ओ। कहा नहीं है का जी, पापा के सब्जी? वाह, ओहिल डायरेक्ट कहा जी, ममा नी कहास रे। कहा जी, मामा, ये मामा। हेइचे ओंधार, लागुचे डर। ए मामू ग मोर। एकला दुकला नइ जीबो मामू ग। ए! वाह रे तोर शब्द। लागुचे गो मोते डर। बस, चिल्ला ना। डर लागथे पापा। डर लागथे। चल चिल्ला। का हवो का जाय? घुलते रहो जी। बाते छे। या, जोहार ले मामू। जोहार ले, जोहार ले जी। भोल भोल काय? भोल भोल हो। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह नोनी, खुशी रह। माँ कहाँ गे गा? घर डहन हे, जा घर डहन हे। हाँ। अउ सब बने बने भांचा? हाँ, हमन सब बने बने हन। सब बने बने ना? अउ आप मन? सब बढ़िया। हम मन बढ़िया बढ़िया हन। अउ तुँहर सियान हा? हमर सियान तो रेंग दिस। रे? कब मैं मर गेंव बेटा? तोला कब मर गिस केहेंव बेटा? या, मेरी बाप, अभी का कि समधी हा? सब बढ़िया बढ़िया जी? हाँ। बढ़िया बढ़िया। हाँ। तहान तोर सियान जी रेंग दिस का, त का मैं मर गेंव? ए तो पापा, ओतका बात नहीं समझत हे जी। कैसे? ले रे, चिल्ला। हाँ। अइसे कहे, हाँ। अब गुस्सा में खस खस रेंग दे नहीं थी। हाँ, रेंग दे। तेला कहे हो पापा, हमर बाप हा अभी रेंग दिस के। अरे। का तोला मर गिस कहूँ? मैं कहा मर गे कहाथे का? अउ देख, हमला धोखा दे हे। इतना कड़क झन पूछबे, बता देथों। तो देखो तो रो। बने कड़क। एक बार अभी देखा था, एक शब्द बोलहूँ ना। हाँ। तोर समधी ला। हाँ। अब बताओं काला, बे, रुक जा। जा, जा, कड़क जा। हाँ। एती आओ जी। ये बताओ तुमन, हाँ? हाँ, बताओ जी। अब सब्बो धान ला मंडी में दे डारे हो? बाँचे हे गा, टोकन नहीं मिलत हे। कड़कैया। हाँ, तले कतक दे डारे हो लगभग? हाँ, हमर हा भुवनेश्वर ले आथे ना। बने कड़कथस। कई कर धान मंडी में नहीं के का, मंडी में लेगन लागबे। नहीं त का ओला बोरा में जोरन लागबे। या। अरे कड़क रे, हमला धोखा दे तेकर सेती। हाँ, ये बात सत्य है पापा। वाह। 2 मिनट रुक जा, 2 मिनट रुक जा, अब देखबे एकर धनिया बने। ए, बता दे तोर, हाँ? ए, क्या? हाँ जी। इस साल के एकड़ में कोपा चास करे हो? काय के हो? कोपा चास के एकड़ में करे हो? कोपा चास? हाँ। कपास कथे गा? हाँ, कोपा चास। वो ज्यादा कहाँ जे, ए साल तो ढंग से नहीं होइस हे। तले तले लगभग कतक होगिस हे? उरिद बोए रहेन, उरिद। कपास का वो पोनी ले हेरे जाबे? नहीं त कौआ गद्दा म सुतबे। का, कैसे करथस रे बेटा तेहा? का होगे पापा? अरे, कड़के ल कथों, काबर नहीं कड़कस रे? हाँ हो, काबर नहीं कड़कों मैं जी? या, मोला काबर नहीं कड़कों कथस? कैसे हो जाथस रे तेहा? बड़ा विचित्र है फेर, जथा तहा कैसे साला वो धान टावरे नहीं बताए। वाह, ते ठड़े रह, मैं जात हूँ बस। उड़ीसा है ना पापा, ऊपर टावर नहीं बताए। वाह रे, अभी करे रहते हैं। जोहार ले जी समधी महाराज। जोहार ले। वाह, ते काबर जोहार ले कर? निगाह उसने कहा थे, लगत। रा तो जी रा, मोर बेटा लेड़गा तो लेड़गा। हैं? मोर बाप लेड़गा हे। या। मोर भैया लेड़गा हे। या। हमर खानदान लेड़गा हे। अरे। दिमाग खराब करथस। हमर पूरा परिवार लेड़गा। तू कहीं लागथे। अइसने करके गनीमत रोक दे पापा, अन्यथा मैं कुछ भी कर बैठती मैं। या। हाँ, अभी चाहते मर्डर कर देता मैं। वाह। हमला अइसे धोखा दियो जी। हाँ, हमला का समझथे हो? हाँ, बने कड़कथस रे। जा रे, बने कड़कथस, जा रे, जा, कड़क रे। कड़क अभी, कड़क रे। एती आओ। हाँ जी। हमर पापा ना थोड़ा चिड़चिड़हा बानी के हरे। हाँ, हाँ। वो दे दे ना को दू ठार को चिड़ी तहन खुश। आय! मैं चिड़ी पीहूँ, मैं चिड़ी पियथों, वाह रे, मैं दारू पीथों नहीं। का होगे पापा? हाँ, चिड़ी दे दे तहन वो कड़कड़ाहा चुप हो जाही कहाथे। तोला कहीं लागथे मैं चिड़ी पीथों? नहीं पियस ना? दारू पीथों, देखे हस एको बार? हाँ। हाँ, हाँ, करा मैं चिड़ी ला पीथे कहात रहेंव। हाँ? चिड़ी नहीं पिये जी, हमर पापा तो हुकुम ला पीथे। हाँ? हुकुम ला पीथे का? कैसे समधी महाराज? कैसे समधी? रात जी, जब हमन ह बराती आ रहेन तोर घर में, त तोर बड़े बेटी ल पसंद करेन, त तुमन इसने कलेचुप करके तुमन तोर छोटे बेटी ल भेज दुहू जी। वो अपन अपन के मन हे जी, कोनो ला बेटी च ला तो भेजे हे। वाह। ते कैसे दुनों तन होथस रे? वहू तन होथस, मोरो तन होथस। नहीं पापा, बेटा ल थोड़े भेजे हे का? वाह। बेटा ल घलो भेजे हे का करत? अब चुपचाप रह नहीं रे। Yes daddy. वाह। देखो समधी। हाँ। वो दिन का करबे, मुड़ ऊपर काम आ गइस भाई, किसनो करके बेटी ला विदा करे हूँ, जैसे भी होय तुमन ला विदा तो दे हूँ कोई भी लड़की ला। एमे विदा दे वाले बात नहीं जी, इसने कोई ला धोखा देना। अच्छा बा, आज देख, तोर बेटी, छोटे बेटी ल भेजे हस, त मोर बड़े बेटा हा देखिस, अरे, एला तो मैं पसंद नहीं करे, एला कैसे भेज दिस? आज वो झगड़ा लड़ाई करके वो भगा गे हे, तब कैसे करूं भाई? अब मैं का करूं, बता ना। अब होथे समधी, अतका ला चलाहू तब तो बनही जी। एमे चलाए वाला बात नहीं जी। अब तेकर तोर बेटी ला हमन हा आन दे हन भाई। अब देखो तुमन जो भी करना है। नहीं समधी, इसने वही है, नहीं बनेगा। ये काकर आ गे? हाँ, हेलो। वाह। ए? हाँ। ये काकर का फोन लगा डारिस गे? अच्छा। हाँ, हाँ, चल ठीक है ना। ए? हाँ, हाँ, हाँ। बिहाने बिहाने काकर का लगा हे रे? अरे कोन हरे बताबे महू ला गा? नहीं, एक्चुअली में पापा कुत्ता है ना। या, मोला कुत्ता है कथे। बजरा आदमी रे। हाँ, हाँ। अरे, काकर सन बात करथस? हाँ, अच्छा, वो कब तक? या। ए? हाँ, अरे, हाँ। कुछ बताबे? अच्छा, तोर ससुर का? या। हाँ, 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 हाँ। ले रे, गोठियात रह। अच्छा। हाँ, ले चल, ठीक है ना, वो भी ठीक है। हाँ, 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 हाँ। चल, ठीक है, रखती हूँ। या। रखती हूँ कथे। अरे, एती आ तो। ये चुचरू। ये चुचरू। ओए! आ तो, एती आ, एती आ रे। एती आ तो, एती आ। काकर फोन हे रे? ये सागर के हरे। अरे, काकर सन बात करत रहे, तेला बता। हाँ, बात कर तो। हाँ। ये देख, पापा। हाँ। तुम जैसे उदाहरण दोनों समधी बात करे बर भिड़ेव ना। हाँ, हाँ। मैं दिमाग लगाय, अब्बड़ जान के दिमाग लगात हँव, मोर भैया कर लगा लगा। अच्छा, अच्छा। मोर मोबाइल में लगात हँव तो फोन उठाबे नहीं करे। हाँ, हाँ। मैं दिमाग लगाय, देखा सागर तोर मोबाइल ला के मिस कॉल ठोक दे रहे। हाँ। अब अभी वो लगे कुर्र करी तहला। हाँ। मैं समझ गया, बस भैया के फोन हरे के। अरे, अरे। जाके रब ले उठाय तहन फंस गे। हाँ, हाँ। वो आके हम अभी फंस गे मुंडा के। अरे वो। हाँ, तहन ना। हाँ। काय कथे वह? भई गे रे चुचरू, मोर दिमाग खराब हो गे, कैसे ढे के मती होइस त मैं झगड़ा झंझट कर कुरा के आ गे हूँ। हाँ। अब कहीं होय मैं हा, सात भांवर के मोर बड़े बिहई हरे। हाँ। अब बिहा कर डार के लान डारे हूँ, अब तुमन ला काबर बाप बेटा ला झंझट करवाहूँ। हाँ। अब तेकर ले उहीच लड़की ला राखहूँ। राखहूँ कहात हे? हाँ। या राखहूँ कहात बेटा, त तो अच्छा बात है, हमन ला कोई टेंशन नहीं, अब बढ़िया हो जाही। ये सब बात है का, तब काबर हे करत रहो अब इही बात ला तो नौत के जान में कहत रहे हो। हाँ। तोर ससुर घर आने की, तोला मैं काबर गारी देत रह जानत हस? हाँ। वहू कथे, पापा तो कम से कम देखना चाहिए, वहू नहीं देखिस, हमन नहीं देखेन तो नहीं देखेन। हाँ। ऐसे कथे तो छोड़ो बात है, वो जो भी होगे तो होगे। हाँ, हाँ। तो ले ठीक है, वो यार, ओकर जो मास्टर है ना, हाँ, हाँ। ओकर सीनियर ऑफिसर घर हेडमास्टर, हाँ, हेडमास्टर करा। हाँ, हाँ। ता वहाँ ले वर वापस आत आत हे? हाँ। बढ़िया बात है बेटा, आत हे तो मस्त है ना। लेकिन एक चीज है पापा। का जिनिस हे बेटा? ये तोर समधी इतना बड़ा धोखा दे हे, तो ये ला हमन कैसे आसानी से छोड़ देबो? हाँ, धोखा तो दे। है? भाई, कैसे छोड़बो, बता ना। काले दिमाग लगाए हँव पापा मैं, हाँ। का दिमाग लगा हस रे? अब भैया ला भी बोल डरे हँव बात ला। हाँ। एला हमन ला धोखा दे हे। हाँ। तो एकर दिमाग कैसे धोखा दिस हमन ला, एकर दिल में का हे? का हे? ते एला हमला जांच करना जरूरी हे। अच्छा। हाँ। त कैसे जांच करबो? ओला कैसे जांच करबो पापा? हाँ। मैं इतना अभी ओला पैसा कौड़ी मांगत हूँ कि दे झन सके। अच्छा। हाँ। मतलब हमन का दहेज लेबो? दहेज नहीं लेना हे, एकर बातचीत के हिसाब से ना, हाँ। का सही हे, का गलत हे, एला परीक्षा लेबो। अपन बेटी खातिर का कर का कर सकथे? अरे, एकर परीक्षा लेबे। परीक्षा लेना। जा बेटा, जो हो सके उसने करे, जा। ये देखत तो ना पापा। जा, जा बेटा, जा। अभी एती आ जी। अच्छा, ये बता, तोर बेटी तो तोर घर लान दे हन। हाँ जी। हैं? अब तोहर बेटी रखो, हमन ह जात हन। कैसे कथो भांचा? मोर बेटी ह मोर घर राखे के होतिस तो मैं नहीं राखतेंव जी। खाही कमाही कहिके तुहर घर ला दे हों। तब मतलब तोर बेटी हमर घर जिंदगी भर रहना चाहिए कहाथो। हाँ। यदि उसने सोचा तो तुम्हार बेटी के जिंदगी के बारे में, हाँ। तो मोला अभी इसी वक्त 2 लाख रुपया चाहिए। तुमन 2 लाख कथो भांचा? हाँ। भले मोर खेत खार बेचा जाए, मैं तुमन ला 4 लाख रुपया दूहूँ जी। मोर बेटी के बदला में 4 लाख रुपया दूहूँ। पापा। काय बेटा? गलती होगे पापा। काय गलती होगे रे? अब का ला बताओं पापा? त का होगे बताबे? अरे मैं भोरहा में 2 लाख कहि पारे हूँ। हाँ। तब वो का कथे, भले मोर खेती खार ला बेच देहूँ, हाँ। लेकिन तुमन 2 लाख कथो, मैं 4 लाख दे बर तैयार हूँ। 4 लाख? उही ला पापा मैं पहली कहि दे रहतेंव, हाँ। कि हमन ला 4 लाख रुपया चाहिए कतेंव। हाँ। त 4 लाख के जगह में वो 8 लाख दे रहतिस। वाह, फिर तो हाँ, हाँ। लेकिन न पापा, हाँ। 4 लाख भी का में धरबो। खैर, कोई बात नहीं, एला हेरथों मैं, हाँ। अरे, वाह, वाह। एला हेर के कैसे करबे? इही म भरबन पापा। अरे, 4 लाख रुपया कतका के बेटा? त का में धरबो? 4 लाख रुपया तो 50-50 के गड्डी होही, तो वो आठ गड्डी होही, तो आठ गड्डी में तो मोर का जगह हे। कहाँ हे जगह? अरे, ये जींस में चार ठा थैली। हाँ, एक, दो, तीन और चार। चार। चार, और, हाँ। ये मतलब देख के स्वेटर में तीन ठा थैली। दो, अंदर में हे दू, तीन ठा। बाप रे। एमे आठ ठा तो इसे बिक्कट अकन थैली हवे तोर करा। 10 एक 10। पता चलथे पापा मोर ले ज्यादा ललचाहा ते हरस। या। थैली हे मतलब मैं ललचाहा हूँ। पहले थैली बना के रखे हस। अरे बन के आथे बेटा। बन के आथे हगा। ऐसे? था। तो ठीक हे पापा। हाँ। अब एती सुन ना। हाँ। अब वो पैसा च मांगे ल नहीं होय। कैसे? रुक जा, मैं अउ मांगहूँ ओला। त पैसा ला, ओतका पैसा कैसे करबे रे? अरे रुक जा पापा, वो पैसा ल कैसे करबो जानथा? हाँ। हमन बाप बेटा भैया के आय के पहिली, हाँ। सीधा चल देबो बसना। बसना? हाँ। काबर रे? वहाँ जाबो। हाँ। अउ इतना बड़े होटल में बैठबो। हाँ। अउ बैठबो बाप बेटा। हाँ। मस्त इंग्लिश के मंगवाबो। हाँ। इतना पीबो, इतना खाबो, लेग पीस, हाँ, हाँ। इतना पीबो, इतना खाबो, इतना पीबो, इतना खाबो। हाँ, हाँ। बाप बेटा ला फुल नशा होही ना। हाँ। रोड में निकल के कुकुर असन परे रहो। चुप रे। वाह रे। ते तो सियान आदमी के क्या रूंग रूंग के पिए रबे, ज्यादा नशा रही। हाँ, हाँ, हाँ। है, ऐसे ते परे रबे, तोला उठे के हिम्मत नहीं रही। ओहो। अब मैं ऐसने उठ के पुटुर मुटुर देखत रहूं। अउ ते इसने परे रबे पापा। हाँ, हाँ। अब ये दहा ले पानी गर गए, छिरा। गर गए। थू। माछी झूमत रही। ओहो। वो दहा ले दतकी बर। हाँ। आधा करा रुआ रही, आधा नी रही। हाँ, हाँ। लिड़िंग लड़ंग, लिड़िंग लड़ंग, लिड़िंग लड़ंग। ओहो। हाँ, हाँ, हाँ। ऐसने ही पापा। हाँ। तोला सूंघही इसने। हाँ। तान मैं वहक कर रहूं। हाँ। तान मैं दागा दे नहीं सकों, मोर तो मुंह नहीं फूटथे। हाँ, हाँ, हाँ। करो तान से करिए हुआ घुची। हाँ। हम बोला करिए। वाह। दोनों झन पूरा झगड़ा होए बर धरबो पापा। हाँ, हाँ। तहां ले मैं कठला दूं। हाँ। तहां ने तोला फेर एक घाव सूंघही इसने। हाँ, हाँ। चुप रह। मैं अमन पिया हूँ, मैं दारू पीत हूँ। नहीं। वाह रे। अतका पन तो दरभा नी बना दार बोला। पापा, काय? दूसरा के पैसा ल का छोड़बो, ते कहले बाप बेटा उड़ा देबो ना। वाह, दारू, दारू पे सेहत के लिए हानिकारक है बेटा। नो पापा, दारू पीना सेहत के लिए हानिकारक नहीं, दारू पीना सेहत के लिए लाभदायक होता है। लाभदायक। त आपका पैसा भला मांगबे रे। रुक जा न पापा, वो मांगों मैं, ते फिकर मत कर। जा, जा बेटा, जा। ये देखत तो रह। जा, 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 जा। ठीक है, मोला तुमन अतका पैसा दे बर तैयार हो, लेकिन मैं अउ मांगना चाहत हूँ। अउ मांगना चाहत हो? हाँ। मांगो जी, अउ कतका मांगो तो? तुमन दे बर तैयार हो ना? दे बर तैयार हन। त एके झन तुमन देहू? हमर घर के घलो के ना गा ए दे गा। वो खाली काय होगे भांचा? चुपचाप सुनत रहो का वो? अई त सुनबो नहीं त गा। तो 4 लाख पैसा दे ले हमन नहीं मानन। त काय लागही गा? अउ हमन मांगबो। का लागही? देहू तब तुंहर बेटी राखबो। देबो दादा, देबो गा। हमन ला 1 किलो सोना चाहिए। 1 किलो सोना? हाँ। देबोन भांचा, देबोन गा। 2 किलो चांदी चाहिए। वहू ला देबो सियान। 3 कुंटल लोहा चाहिए। या। वहू ला देबोन गा। 4 कुंटल प्लास्टिक चाहिए। ये। वहू ला देबोन। 6 कुंटल टीपा चाहिए। वाह रे, तोर दहेज मंगाई। पैसा मांगे त बढ़िया करे, हाँ। सोना चांदी मांगे त बढ़िया करे, एका लोहा टीपा प्लास्टिक ला मांग के का दोनों बाप बेटा धंधा करबो? धंधा करबो पापा, चलही ओतको में नहीं लागे हमन बाप बेटा। अच्छा। इलो टीपा के आलू बदले। या। जूता चप्पल सैंडल बना लो। या। मोर पापा के मुड़ी में मारो। चुप रे। ए, टूरा के बुद्धि ला देख। अरे कचवा, तोर दाई गे हे रे गोदरा को दे वापस। या। बोल के। या। टूरा बर बासी दत का मांगे ला दे। हे, टूरा गे हे सुरा चरा रे, कथा तो टूरा गरी खेलाथे, हाँ। जाबे रे खेत में कोकड़ा फांदा खेलबे, कथा गरी ला खेलेथे टूरा। हे टूरा के बुद्धि ला। अरे कचवा, तोरो बिहा करूँ रे, डौकी आन दूँ तोरो बा। ये हला। एकदम देवाले च लहुट जाबे रे बेटा। का होगे पापा? एकदम देवाले च लहुट जाबे। त लोहा टीपा के धंधा करबो त कैसे? सुन रे। लोहा टीपा के धंधा करबो कैसे कर? मोला वहाँ कोकड़ा फांदा फंदवाथस। तो कहीं ला। हे ले तो कोकड़ा फांदा चुप बैठे। ले रे। मोसरी ला खेलबे रे कसो। जा, पैसा ला मांग के देख पहली। पहली पैसा मांग लेथन जा, पापा। तब दे सकथे नहीं सके तेला, जा। ए, सुनो ना, पापा। या। तोर ममा ला कैसे ते पापा कथस रे, बज्र हो जाता तो। भोरहा होगे ममा। या। मोला ममा, मोला पापा, तोला कहीं लागथे रे। त खिदिर मिसिर खड़े हो देथो ना जी। अतका पन तो मत होय का। ये पार रहिते, ये पार आगे, ये पार आगे, ये पार आगे। कैसे अंते तंते गोठियाथा गा हे? न, ये मन उसने खड़े हो जाथे ना, वो मेहा को उकरत उच खड़ा खड़े हमर काय बात हे, मोर कराते ते वो कर दहन जाथा तहूँ, हाँ, काय? तो, हाँ, सुनो ना, हाँ? तो हमन ला पहली पैसा चाहिए, पैसा। दाई, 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 मैं तोला देखथों भांचा हे। अउ मैं तोला देखथों मामी हे। हमर घर आए बरोबर तुमला भी आधा घंटा नहीं होए गा। नहीं होए, नहीं होए, 15 मिनट में रफा दफा हो जात हे। काय हा गा? हे, हमर मन मांगई दे रही। ओला नहीं कहाथों भांचा। हाँ। हमर घर अभी आए हो, हाँ। चाय ना नाश्ता ना पानी कहीं नहीं दई, तुमन पैसा कथो, हाँ। अच्छा, चाय पानी अभी नाश्ता वास्ता बनात हो? त सुनथा भांचा। काय नाश्ता? हमर बारी दहान कोरिया कर रखिया ह फरे रहिसे। बस रे, 20 ठन रखिया। हाँ, गिन के 20 ठन फरिस भांचा। तो 10-15 ठन हमरो घर बर जोर दो ना। जे छुट्टा नहीं तो। कहीं मोर बात ला सुनबे। का होगे? त ओला बरी बनाहूँ कहिके दाल ला भिजोए रहे हों गा। ओ, उरिद भिजो डारे हो? हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। त ये दे तुमन आगे हो ना, हाँ। तो दू चार घना बरा रोटी ला रांध देते हो, तुहर मन बा कहात रहे। ओ, हमर मन बर नाश्ता बर। हाँ, हाँ। ये बनाओ ना, भूख लागत हे, सही तो ले त भांचा, जाओ बैठो तुमन, हाँ। हाँ। मैं दे रांधत हों गा बरा रोटी तुहर बर। हाँ। कहाँ गए ममता भरे दिन, कैसे कोई जिए माँ तेरे बिन। कहाँ गए ममता भरे दिन, कैसे कोई जिए माँ तेरे बिन। ओ माँ तुझे ढूंढ मैं कहाँ, ओ माँ के बिना सूना है जहाँ। कौन भला दुनिया में माँ की जगह ले सका, कोई कह दे।